जिला के पुसौर विकासखंड के ग्राम छिछोर उमरिया में मां बूढ़ी माई के आस्था के कृपा के प्रतीक हर भाव विभोर करत हे, जहां पूर्व समय 22-25 साल पहली ले राजेश्वरी देवी के निंद्रा अवस्था में सपना में मां बूढ़ी माई हर साक्षात अपन दया दृष्टि के कृपा ल कर गांव के बाहिर टिकरा में धरती ले अवतरित होके बात ल कहिस, जहां राजेश्वरी देवी के द्वारा म सपना ठौर में आकर के देखिस त सपना के तथ्य हर हकीकत लागिस, जहां राजेश्वरी देवी अउ सहयोगी गण के द्वारा म चंदा इकट्ठा करके मंदिर निर्माण कर पूजा पाठ रोजाना करिन, जहां मां बूढ़ी के जनहित के दुख निवारण के गोठ हर आसपास के क्षेत्र में 25 साल ले आज तक चलित मान बने हे, जहां मां बूढ़ी के दरबार में भक्ति भाव के आस्था में दुख निवारण होवत हे, जहां गांव, ब्लॉक, जिला के लगभग 250 माने 12.5 कोरी सेवा भक्त मन समिति गठन ल करके बूढ़ी माई के सेवा भक्ति में गोता लगावत हें, जहां समिति दल के मानना है कि मां दरबार में सच्चा मनोकामना लेकर के अवैया मन के ऊपर मां के कृपा दृष्टि हर बरसत रहिथे, जहां बूढ़ी माई हिंगलाज समिति में कुमारी राजेश्वरी गुप्ता अध्यक्ष और उपाध्यक्ष देवार्चन गुप्ता व जयश्री सिदार, ज्योतिषी कार्यकर्ता गुरुदेव महाराज व सचिव हराचंद पटेल, शेर सिंह सोनी, दिलचंद कुर्रे, विपिन चौहान, गुरुवारी घोघरे, विजय सिदार, दीपक पुनानंद प्रधान व यादराम यादव, देवलाल पटेल, कुंवर विशाल सहित सैकड़ों की तादाद में समिति मन आज मां के दरबार में अपन सहयोग दान ला देवत हें। पिला लगी होले आएसन, फूंक झाड़ करे भी आएसन, अउ दुख बीमार लगी भी आएसन, लकवा पेशेंट आएसन, मिर्गी वाले आएसन, जेन्टा कि मिर्गी, ए हाफर, बापुर, तीन रकमर कहेसन। ତ ଏନ୍ତା ସବୁ କିଛି କିଛି ଲାଗି ଆଏସନ୍, ଆଉ ଯାହାକେ ନୁନି ନୁନି ହଉଥିସି ବାବୁର ଲାଗି ବି ଆଏସନ୍, ସେଥିର୍ ବି ଦବାଇ ଦେସନ୍। ଆମର୍ ଉମରିଆ ଥି ବି ଚାର୍ ପାଞ୍ଚ ଲୋକ ହେଇଗଲା ନା ଛୁଆ ପିଲା ମାନେ। ବାହାର୍ ବାହାର୍ ଥି ଏଦେ ବାଲପୁର ଥି ବି ହେଇଛେ। ଏଦେ ଝିଙ୍କୁରି ଚଙ୍ଗରି ଗୁଥି ବି ହେଇଛେ। ସବୁ ଗାଁ ଥି ହଉଛେ, ପୁସୋର ଗୁଥି ଏଦେ ଗୁଡୁ ଥି ବି ହେଇଛେ। ସବୁ ଗୁଥି କେଲେ ଛୁଆ ପିଲା ମାନେ ହଉଛନ୍ ତ ସେମାନେ ଚାନ୍ଦା ବରାଲ ମାନେ ଦଉଛନ୍, ଆସୁଛନ୍, ଯାଉଛନ୍, ସହାୟତା କରୁଛନ୍। ଆଉ ହର୍ ମଙ୍ଗଳବାର କେ ଭଣ୍ଡାରା ଦେସନ୍। ତ ସେଥି ବି ଯାହାର ଯେତ୍କି ହେସି ଦାଲ୍ ଚୁଲ୍ ଧରି ଧୁରା କରି ଆଏସନ୍, ଅଖେଇ ପା କରି ଯାଏସନ୍। ଆଉ କୃଷ୍ଣଗୁରୁ ପାର୍ଟି ମାନେ ବି ଆଏସନ୍ ସଭେ। ତ ଏନ୍ତା କରି କୁରା କରି ମାଗି ଯାଚି କରି ବନଉଛୁଁ। मंदिर की स्थापना लगभग के साल होगे? 25-30 साल ହେଲା ନା। हाँ, तो ये जो खासियत ला लेकर के बाहर से दर्शनीय स्थल ला आथे, ते मन के मनोकामना सिद्ध होत हे कि नहीं होत? पूरा होचे, जे जेनटा कल्पना କରିକିରି ଆଏସନ୍, ସେଟା ପୂରା ହେଇଯାଏସି। ठीक। ତ ହେତେ तो बूढ़ी मैया की जय। यहाँ जो है भक्तिन हे राज राजेश्वरी नाम की, हाँ। वो बीमार रहिस। हाँ। ओला रायगढ़ लेगे गे रहिस। हाँ। रायगढ़ लेगे गे रहिस तो वहाँ के जो पंडित रहिस, हाँ। वो पंडित ह मतलब कुंभ के औषधि दिस, ठीक होइस। राज राजेश्वरी घर में लानिस फोटो ला, तेकर बाद में पूजा वगैरह करिस। कुछ दिन के बाद में बूढ़ी मैया ओला प्रसन्न होइस। प्रसन्न होए के बाद में ऑटोमेटिक जमीन ले जो है, बूढ़ी माँ प्रकट हो गई। वहाँ ले मतलब कि घर से गांव के बाहर, यह गांव के बाहर है, यहाँ आइस हे, यहाँ आके 4 साल घर में रहिस, ओकर बाद में आइस हे, यह मंदिर के निर्माण करिस। ये जो मंदिर है पुराना, ये मंदिर के निर्माण है मतलब 20 साल हो गइस। तो यहाँ जो चमत्कार होत हे, लोग लइका नहीं होए, बीमरहा हे, कल्पना करथे, ये सब चीज ऑटोमेटिक ठीक होथे। ओला बूढ़ी माँ के द्वारा, ओकर कृपा द्वारा होथे। तो अभी जो 2 साल हे, 2 साल में यहाँ जो एक साथ में नहीं रहिन, कम ऐसे रहिन। तो अभी का है, 2 साल में जब ये बूढ़ी माँ चमत्कार दिखात हे, तो चमत्कार के कारण यहाँ अउ आदमी जो है, जुड़त जात हे। अभी लगभग कम से कम यहाँ संस्था में 200-250 आदमी जुड़ चुकिन ना। और जो भी आथे, कल्पना करथे बढ़िया मजा के, ओकर कल्पना ह पूरा होथे। और पूरा होए के बावजूद में सबके सहयोग से, सहयोग के कारण से मतलब नया मंदिर के निर्माण चालू हे। मंदिर निर्माण होत हे। और जो भी कल्पना यहाँ पूरा करथे, औषधि के रूप में राज राजेश्वरी नॉलेज हे, तो वो अपन थ्रू से मतलब कि वो दवाई माटी दे के मंदिर के विकास ला करत। बोल बूढ़ी मैया की।